दल विरोधी काम पर 3 कांग्रेस विधायकों निलंबित। सूचना मुताबक राज्यसभा निर्वाचन में दल विरोधी कार्य कांग्रेस 3 विधायकों निलंबन कराଯାଇଛି। सेमाने हेले सानखेमुंडी विधायक रमेश जेना, मोहना विधायक दाशरथी गमांग एवं बारबाटी कटक विधायिका सोफिया फिरदोस। यह 3 विधायक व्हिप उल्लंघन कर बीजेपी समर्थित प्रार्थी को भोट देते दलीय श्रृंखला भंग करने सह कांग्रेस स्वार्थ को जलांजलि देथिबारु एभली बड़ पदक्षेप निया जायछि। कांग्रेस मीडिया सेल अध्यक्ष एक प्रेसमिट माध्यम प्रेस मीट रे कहा जायछि कि आमे बहुत परिश्रम कलु, बीजेडी एवं कांग्रेस मध्य बहुत परिश्रम करथिले, किंतु आमे हारिलु। एथिपाई किछि विधायक विधायिका घोड़ा बेपार रे सामिल हेले। एबे केवल निलंबित करा जायछि, आगुकु आहुरी दृढ़ कार्यानुष्ठान नियाजिब। दरकार पड़िले आमे दलरु सेमानंको बहिष्कार करि देबु। देखा बाकी रहा आगक कांग्रेस दल कौन सब नुआ पदक्षेप नेउछि।